नक्सली मन जन अदालत लगा के अगुवा करे गए एएसआई मुरली ताती के करिन हत्या। हत्या कर लाश के ऊपर छोड़िन पर्चा। पाछू 3 दिन पहिली एएसआई के नक्सली मन कर लेहे रहिन अपहरण। केंद्र के सुझाव के बाद छत्तीसगढ़ के कई जिला म बाढ़ सकत हे लॉकडाउन। सूरजपुर, जशपुर, रायपुर म कुछ रियायत के साथ 5 मई तक बढ़ाए गइस लॉकडाउन। नक्सली मन 26 अप्रैल के भारत बंद के करिन आह्वान। दंतेवाड़ा के कमालूर स्टेशन म नक्सली मन बांधिस बैनर पोस्टर। नप गए जगदलपुर के सीएमएचओ आर.के. चतुर्वेदी। चतुर्वेदी ऊपर लगे रहिस पदोन्नति म भ्रष्टाचार के गंभीर आरोप। कलेक्टर रजत बंसल जांच म पाइस दोषी, पद ले सीएमएचओ आर.के. चतुर्वेदी ल हटाए गइस। प्रदेश म कोरोना के कहर जारी, कल मिलिस 17,397 नवा मरीज, त 219 मरीज कोरोना ले हारिन जंग। प्रदेश म कल 14,000 ले ज्यादा मरीज होइस स्वस्थ। लॉकडाउन म प्रदेशवासी मन बर बढ़िया खबर, प्रदेश के 58 लाख ले अधिक राशन कार्ड धारी परिवार ल मिलही मई अउ जून 2 महीना के चाउर फ्री म एकमुश्त। लगभग 3,94,136 मीट्रिक टन चाउर के मुफ्त म करे जाही वितरण। प्रदेश म कोरोना संक्रमण म प्रदेश सरकार के विफलता ल लेके भाजपा प्रदेश भर म करही धरना प्रदर्शन। प्रदेश के जम्मो कार्यकर्ता मंझनिया 2 बजे ले 5 बजे तक अपन घर के आगू देही सांकेतिक धरना। विशाखापट्टनम ले किरंदुल आवत पैसेंजर ट्रेन ल नक्सली मन लिहिन अपन कब्जा म। दंतेवाड़ा के भांसी अउ बचेली के बीच ट्रेन ल 1 घंटा ले रखिन रोक के। ट्रेन के डब्बा अउ इंजन ल गिराए के करिन कोशिश। ट्रेन म 32 पैसेंजर रहिन सवार, नइ होहे कोनो यात्री ल नुकसान। ट्रेन भर म नक्सली मन चिपकाइन भारत बंद के पर्चा। बाढ़त कोरोना संक्रमण ल देखत हुए सूरजपुर अउ जशपुर जिला म बढ़ाए गइस 5 मई तक लॉकडाउन। सूरजपुर कलेक्टर ह ए बाबत आदेश करिस जारी। कवर्धा जिला के नक्सल प्रभावित इलाका म बनाए गए पुलिस कैंप म तैनात सीएएफ के एएसआई क्रिस्टोफर लकड़ा कैंप ले लापता। एएसआई मुरली ताती के अपहरण अउ हत्या के बाद एएसआई मामला म जताए जावत हे कई तरह के आशंका। लॉकडाउन 5 मई तक बढ़ाए जाए के संकेत के बाद छत्तीसगढ़ चैम्बर ऑफ कॉमर्स ह मुख्यमंत्री भूपेश बघेल ल लिखिन चिट्ठी। चिट्ठी लिख लॉकडाउन के दौरान प्रदेश म दुकान मन ल मंझनिया 3 बजे तक खोले जाए के अनुमति प्रदान करे बर करिन निवेदन। केंद्रीय पंचायती राज मंत्रालय कति ले देहे जाए वाला राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2021 के तहत छत्तीसगढ़ ल मिलिस 12 राष्ट्रीय पुरस्कार। नई दिल्ली म आयोजित वर्चुअल कार्यक्रम म पीएम मोदी ह ऑनलाइन दिहिस पुरस्कार। मुख्यमंत्री भूपेश बघेल, टीएस सिंहदेव अउ राजस्व मंत्री जय सिंह अग्रवाल पुरस्कार समारोह म वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए जुड़िन। मनेन्द्रगढ़ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के लचर व्यवस्था, स्वास्थ्य विभाग के पोल खुलत आइस नजर। मनेन्द्रगढ़ म कोरोना पॉजिटिव व्यक्ति के शुगर लेवल कम होए ले अस्पताल के बाहिर ग्लूकोज चढ़ाए गइस। परिजन मन के अनुसार बेड उपलब्ध नइ होए ले अस्पताल के बाहिर अपन कार म बरगद के पेड़ के नीचे ड्रिप चढ़ाए गइस। एक डहर इलाज के अभाव म लोगन के जान जावत हवय, त उहें कई संगठन अउ युवा मन अपन जान ल जोखिम म डार के लोगन मन के करत हे मदद। राजनांदगांव म शुक्रवार के रात कोरोना के मरीज ल रायपुर जाए बर एम्बुलेंस नइ मिलिस, जेकर बाद जानकारी मिले के बाद भाजयुमो के दू युवा सतनाम सिंह अउ सरबजीत सिंह ह पीपीई किट पहिर के अपन कार म बइठा के कोरोना पॉजिटिव मरीज ल रायपुर के बालाजी अस्पताल पहुंचाइस अउ मरीज ल अस्पताल म भर्ती करवाइस। प्रदेश भाजपा नेतृत्व के आह्वान म भाजपा नेत्री हर्षिता पांडे के मार्गदर्शन म कोरोना के भीषण काल म पूरी तरह ले असफल अउ लापरवाह प्रदेश के भूपेश सरकार के खिलाफ अपन विरोध दर्ज करे अउ जल्द ले जल्द कड़ा फैसला लेके जनता ला ये महामारी ले बचाए के मांग ला लेके भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन द्वारा अपन-अपन घर के सामने धरना दिए गइस। न्यूज़ 36 के खबर के होइस असर। सीपत क्षेत्र म लगातार बाढ़त कोरोना संक्रमण अउ मौत म चिंता जाहिर करत हुए ब्लॉक अध्यक्ष ह पाछू दिन सीपत म खाली पड़े 100 बिस्तर अस्पताल ल सर्व सुविधायुक्त कोविड अस्पताल बनाए बर जिला कलेक्टर ल लिखे रहिस पत्र। पत्र लिखे के बाद ए मुद्दा ल 21 अप्रैल के न्यूज़ 36 ह प्रमुखता ले चलाए रहिस खबर। खबर चले के बाद कलेक्टर ह लिहिस संज्ञान। शासन प्रशासन के हरकत म आए के बाद अब लगातार शुरू होइस अधिकारी मन के दौरा। मस्तूरी एसडीएम के बाद अब शनिवार के एडिशनल कलेक्टर आईएएस नूपुर राशि पन्ना अउ जिला सीईओ हरीश एस ह सीपत नरगोड़ा मार्ग म बने अस्पताल के करिस निरीक्षण। क्षेत्र के आबादी सहित विभिन्न व्यवस्था के बारे म लिहिस जानकारी। एडिशनल कलेक्टर ल अस्पताल ल कोविड सेंटर बनाए जाए बर कलेक्टर लंग बात रखे के कहिस बात। कुछ फर्ज हमारा भी के वॉलंटियर नितिन राजपूत अउ टीम के द्वारा कोरोना के चलत प्रतिदिन 200 लोगन के भोजन व राशन वितरण कर निःशुल्क करे जाथे मदद, जेमा जरूरतमंद ला प्रतिदिन 40 से 50 परिवार मन ला 5 किलो चावल, 2 किलो आटा, आधा किलो तेल, 1 किलो प्याज, 1 किलो आलू, हरा सब्जी, नमक, मिर्चा, मसाला, सोयाबीन, चना, कच्चा राशन दे के लोगन के करे जाथे मदद। सारिका राजपूत, संस्था कुछ फर्ज हमारा भी से। इस बार के लॉकडाउन में पिछले लॉकडाउन के जैसे ही जरूरतमंदों को कच्चा राशन व पका भोजन हमारी टीम मुहैया करा रही है। और इस वर्ष के लॉकडाउन में 11 अप्रैल से हमने पका हुआ भोजन रोजाना 200 से अधिक लोगों को मुहैया करा रहे हैं। राशन प्रति परिवार 40 से 50 लोगों को दिया जा रहा है। 5 किलो चावल, 2 किलो आटा, हल्दी, मिर्च, धनिया, तेल, साबुन, बिस्किट और भूपेश सरकार ऊपर कोरोना संकट म पूरा तरह ले विफल होए के आरोप लगा आज जम्मो प्रदेश के बीजेपी कार्यकर्ता मन वर्चुअल रूप से सांकेतिक धरना दिस। बिना कोरोना जांच के अब राज्य म नइ मिलय प्रवेश। राज्य के सीमा म कोरोना जांच जरूरी। राज्य के जम्मो सीमा ल करे गइस सील। प्रदेश अउ जिला भाजपा के आह्वान म सीपत भाजपा मंडल के कार्यकर्ता मन प्रदेश सरकार के कोरोना महामारी म हर प्रकार से विफलता अउ धान मंडी म धान नइ उठाव बर समिति मन ल होवत नुकसान ल लेके अपन-अपन घर के आघू म बैनर पोस्टर लेके सांकेतिक रूप ले दिहिस धरना। जनता के परेशानी ल देखत हुए टेस्टिंग, ट्रेसिंग, ट्रीटमेंट, ऑक्सीजन अउ बेड के कमी सहित सब्बो स्वास्थ्य सुविधा ल जल्द से जल्द दुरुस्त करे के करे हे मांग। महामारी ल लेके जल्द से जल्द कोई कड़ा फैसला लेहे जाए के कहिस बात। सीपत भाजपा मंडल के सब्बो कार्यकर्ता मन अपन-अपन घर के आघू म धरना देत रहिस मौजूद। प्रदेश सरकार के खिलाफ सिमगा बीजेपी कार्यकर्ता मन दिहिस धरना। अपन-अपन घर के सामने बइठ के दिहिस धरना। 2 बजे ले शाम 5 बजे तक वैक्सीन लापरवाही, रेमडेसिविर के खिलाफ बइठे रहिन धरना म। प्रदेश उपाध्यक्ष अनिल पांडे सहित कई लोगन मन करी धरना प्रदर्शन। भारतीय जनता पार्टी छत्तीसगढ़ प्रदेश के आह्वान पर एक दिवसीय धरने का आयोजन सिमगा नगर में भी किया गया। सभी लोग घर के सामने बैठकर प्रदेश सरकार के खिलाफ में एक दिवसीय धरना दिए। प्रदेश में कोविड-19 की महामारी की वजह से लगातार मौतों का आंकड़ा बढ़ते जा रहा है। प्रदेश सरकार इसको रोकने में पूर्ण रूप से असफल है। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।